तो जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है हमर चैनल में। तो का हाल चाल है आप मन के? सब ठीक ठाक? हाँ, वो घर में खटिया तोड़त हन। हाँ, तो मैं का कहत रहे हूँ, आप मन ला पूरा पता होही कि अभी पूरा कोरोना वायरस के कहर पूरा दुनिया में छा है। तो अभी छत्तीसगढ़ में भी फैल गए, ओखर चक्कर में पूरा लॉकडाउन कर दे। तो हमन ला पूरा दिन जो है पूरा घरे में गुजारे ल पड़त है। तो ऐसे हालत में हमर ये छत्तीसगढ़िया टूरा मन के जो दिन हर कैसे कटत है, तेला आवा दिखात हन एक ठन वीडियो द्वारा। 21 दिन के लिए ही सही, कोई मोर गर्लफ्रेंड बन जाओ यार। तुहरो मन के टाइम पास होत रही अउ मोरो टाइम पास होत रही। देखे हो, ओमी भाई के का सिचुएशन है। अब 21 दिन के लॉकडाउन में कुछ तो टाइम पास होना चाहिए। सोच तो सही है। बड़ी शर्माती है, तुझको शर्म क्यों आती है? हमर मजनू भाई अमलेश नागेश ला कमलू बना दिस। तो अभी शादी के लड्डू काखर मन म फूटत है? मोर मन म तो फूटत है भाई। अभी तो शादी तो कर नहीं सकन, ऐसे जरूर कर सकत हन। देखो। No, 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 no. पूरा घर वाले मन मिलके पूरा सगली भसली खेलत है। वाह, हमन लइका रहेन तो पहले बहुत खेलत रहेन, इमन तो अब पूरा कोरोना वायरस के चक्कर में सब करे ल पड़त है। चलो ठीक है, आगे देखो अब। ये साले मन का करत है? फोन करत है का? वाह रे सारा हो, हवन करे से अगर कोरोना वायरस भाग जातिस, तो हमन इसे बैठे रहितेन, हमन कर दे रहितेन। जान महाराज, तोर ऐसी तैसी होय नहीं पोवे, कोरोना फोरोना सब वायरस ला दूर कर, दिमाग खराब मत कर, पिए खाए बस अबे हो जाए। तोर ऐसी तैसी, ये सब काम नहीं आने वाला, समझ नहीं आते, चल घर में रहो, ती ठीक रही बाबू रे, सब हुम हुम मत होई। ये कोरोना वायरस ला फैलाए। नहीं दादा, तोर हाथ पाँव जोड़ा था दादा, तोर हाथ पाँव तोड़ा रे, तोर घेंच ला टोरा, तोर अंठी ला टोरा, तोला पटक के मारा, तोर बाबू ला सोटा, मैं नहीं फैलाया कोरोना वायरस ला, मोला छोड़ दे दादा, तोर हाथ। साले ला, आदमी तो आदमी, कुकुर तक ले कुकरी बिचारी मन ला नहीं छोड़त। Oh no! बिचारी उनके हम का दोष है भैया? अब बहकावा में आ गए, अब कुकुरो हम मन ला भगवात है। सही है, ठीक है, ठीक करिस भाग गए। चलो आगे देखो। मैं निकला ओ गड्डी ले। हाँ, अमलेश भाई अपन टार्जन ला लेके लगत निकले, लेकिन लॉकडाउन में निकले हैं, कबाड़ा मत हो जाए घर। चलो देखथन। लेके ओ रस्ते पर, ओ सड़क में एक मोड़ आ। मैं देख दिल छोड़ आ। बोले रहे हो ना, कबाड़ा मत हो गए के, और सही हो गए। देखा भाई मन, लॉकडाउन में निकला तो ऐसन के होई भाई। अगर रही कोरोना वायरस के चक्कर में अभी बीच में कखरो बर्थडे आवत है, जन्मदिन, तो कैसे मनावत हन देखा। ओ भाई, मार मोला, मार। ये का मजाक होवत हे? कैसे कैसे आदमी हवय भाई, समझ नहीं आवत। कोरोना वायरस देश विदेश में मचा दिया है हाहाकार, सबसे खतरा बड़ा है लफड़ा। जनता जागर हो सावधान, सुनव जी जनता सुनव जवान। सर्दी खांसी नाक का बहना, श्वसन क्रिया में हो परेशान, ऐसा इसका मुख्य है लक्षण। कोरोना वायरस का रोकथाम के लिए कल सुबह 6 बजे से रात रखा भाई, आप मन ला घर से निकलना नहीं है। एमा आप मन के भी गलती नहीं है, लेकिन अब का करबे, अब घर में तो रहेच ल पड़ही। अगर सरकार ह अगर इतना सख्ती हम एयरपोर्ट में दिखातीस, तो ये जो बड़े आदमी मन के करतूत ला हम गरीब आदमी ला भोगे नहीं पड़तीस। अब का करबे? घेरी बेरी हाथ ला धोना, मास्क पहिन के निकलना जरूरी जान ले। घेरी बेरी हाथ ला धोना, मास्क पहिन के निकलना जरूरी जान ले। कोरोना वायरस का है सुनाए, जगह जगह मा आतंक फैलाए, सुनो ग भैया, कोनो ला नहीं डराना है, भीड़ भाड़ मा नहीं जाना है, सुनो जी संगी। कोरोना वायरस का है सुनाए, जगह जगह मा आतंक फैलाए, सुनो जी संगी। कोनो ला नहीं डराना है, भीड़ भाड़ मा नहीं जाना है, सुनो ग भैया। तो संगवारी हो, जय जोहार। मोर वीडियो बस इहें तक रहिस हे। मैं वीडियो नहीं बना पात रहे हूँ, तो सोचे घर में बैठे बैठे कम से कम कुछ तो बना देना चाहिए, ऐसा करके तो वीडियो बनाया। तो आप मन ला कैसा लगिस बताहा भाई मन कमेंट में। तो लाइक करहा, शेयर करहा, सब्सक्राइब करहा। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।